नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। आज लेके आए हंव संगवारी हो छत्तीसगढ़ के पारंपरिक नाश्ता फरा के रेसिपी। अब एला बनाना बहुत ही आसान हे, खाए में स्वादिष्ट हे, टेस्टी हे और साथ में हेल्दी भी हे और एमे तेल के भी ज़रूरत नहीं हे। एक चम्मच तेल में पूरा परिवार के नाश्ता बन के तैयार हो जाथे संगवारी हो। तो चलो फिर बनाना शुरू करथन। तो एला बनाए बर संगवारी हो, एकरा ले हूँ मैं चावल के आटा। तो आप मन जितना बनाना होही ना, ओकर हिसाब से आटा ले सकत हव। एकर डाल दे हूँ मैं नमक थोड़ा से, तब एमे डाल दे हूँ मैं यहाँ पानी। और ये पानी ला थोड़ा थोड़ा डाल के बढ़िया से आटा ला सान लेबो, जैसे रोटी बर सानथन ना, वही तरीका से। तो देखो, आटा ह बढ़िया से सना गे हे। थोड़ा से आटा ला कड़क सानना हे। तो एकर ले हूँ मैं यहाँ तेल, तो हाथ में लगा लेता हूँ थोड़ा से तेल। तब एकर ले हूँ छोटे से लोई। तो देखो, ये तरीका से फरा बना लेना हे, जैसे बाती बनाथन ना, वही तरीका से। तो फरा के आकार ला आप मन छोटे बड़े अपन हिसाब से रख सकत हव आप मन ह। तो आज बनाबो संगवारी हो हमन ह मसाला फरा। एला आप मन ह बच्चा मन के टिफिन में भी दे सकत हव। तो ये तरीका से सबो फरा ला बना लेबो। तो देखा, एकर फरा बन गे हवे। अब एकर ले हूँ मैं यहाँ छन्नी, तो छन्नी में मैं तेल लगा लेत हूँ। आप मन ह कपड़ा में भी, सूती के कपड़ा बांध के भी उबाल सकत हव, अगर छन्नी नहीं होही त। तो एकर डाल दे हूँ मैं छन्नी में। तो चलो फिर एला उबाल लेथन। तो देखा, एकर मैं ह पानी उबाले बर रख दे रहे हूँ, पानी में उबाल आ गे। अब एकर ऊपर में रख देथन छन्नी। अब एला भाप में पका लेबो, ढक्कन लगा दे हूँ। एला पके में ज़्यादा टाइम नहीं लगे, 6-7 मिनट में पक जाथे। तो देखो, फरा बढ़िया से पक गे हवय। तो चलो फिर एला उतार लेथन। तो देखो, फरा ला मैं उतार ले हूँ। तो देखो, कितना सॉफ्ट नरम फरा बन के तैयार हे। तो एकर मैं गैस में चढ़ा दे हूँ कढ़ाई, और कढ़ाई में डाल दे हूँ, देख सकत हव आप मन ह, 1 चम्मच के करीब तेल। तेल गरम हो गया, अभी डाल दे हूँ जीरा, सरसों भी डाल सकत हव। अभी एकर डाल दे हूँ मैं ह हरियर मिर्चा, साथ में डाल देत हूँ मैं ह प्याज। करी पत्ता भी डाल सकत हव, पर मोर पास अभी करी पत्ता नहीं है, तो मैं नहीं डालत हूँ। तो देखो, प्याज भी अच्छा से भुन गई है। अब एकर डाल दे हूँ मैं थोड़ा सा हल्दी पाउडर, साथ में डाल देत हूँ मैं यहाँ धनिया पाउडर। तो मसाला ला भून लेथन। तो अभी एकर डाल दे हूँ संगवारी, दो ठो छोटे साइज के टमाटर रहिसे, ओला काटे रहे हूँ, ओला डाल दे हूँ मैं ह। अब एकर थोड़ा से डाल दे हूँ नमक, काबर कि मैं फरा में भी नमक डाले हूँ। अगर सादा फरा खाना चाहत हो संगवारी, तो आप मन सादा फरा भी खा सकत हो आप मन ह, या फिर सिंपल, मतलब तड़का लगाना चाहत हो तो सरसों और लाल मिर्ची में भी तड़का लगा सकत हो। तो मैं आज मसाला फरा बनात हूँ, तो मैं ह मसाला तरीका से बनात हूँ। तब एकर डाल दे हूँ मैं ह मैगी मसाला। तो मैगी मसाला डाले संगवारी हो, स्वाद बढ़ जाथे। और लइका मन ह मैगी जैसे स्वाद आही ना, मैगी पसंद रथे लइका मन ला, तो फरा में मैगी के मसाला डालबे ना, तो बहुत ही स्वादिष्ट लगथे और बच्चा मन बहुत अच्छे से चाव के साथ खाथे। तब एकर डाल देबो फरा। तो बढ़िया से फरा में मसाला मिला लेथन। तो देखो संगवारी हो, फरा, मसालेदार फरा बन के तैयार हे। तो चलो फिर मैं गैस ला कर दे हूँ बंद। तो चलो फिर एला परोस लेथन। तो एला बनाए बर संगवारी हो, समय भी बिल्कुल नहीं लगे, 10 मिनट में फरा बन के तैयार हो जाथे। तो आज की रेसिपी आप मन ला थोड़ा से भी अच्छा लगिस होही तो एक लाइक जरूर कर देहू। तो एमे फरा में सब्जी के भी जरूरत नहीं संगवारी हो, ऐसे ही फरा ला खा सकत हव। और मैगी से भी ज़्यादा स्वादिष्ट लगे फरा ह। तो धन्यवाद संगवारी हो वीडियो देखे बर।